हाँ। हाँ, गई नी बाजार, ओ गोरी उतारे, सो आशिक पछारे से मार रहे धक्का। ए घूंघट तरे दाबे, हाँ, घूंघट तरे दाबे। ओ साली जी, कबे आ गई? कल आ गए थे। ओए, अबे तुम्हारी दीदी किधर हैंगी? काहे? वो तुम पानी भरवे के लाने की ना पहुंचा दो तो भज जाना। नहीं, जीजा ने, दीदी खाना बना रही। अच्छा, अच्छा। और फिर तुम इते काय के लाने आई थी? काय के लाने आई थी? तुम्हें दिखा नहीं रहो है। अच्छा, पानी भरवे के लाने। हाँ। हम जा कह थे कि वो जीजा के घर काय के लाने आई थी ते? रहबे के लिए। वो तना अपनो फोन नंबर तो दे दो। फोन ही नहीं है तो नंबर कहाँ से दे दें? का कहें, तुम्हारे का फोन ही नहीं है? हाँ, हाँ। फिर हम दे दें का एक आध मोबाइल? दे दो। कौन से दे? नोकिया को चले? नोकिया, नोकिया के फोन को कोई सूंघत तक नहीं है, कितने कंजूस हो तुम। का कह रही नोकिया? नोकिया के हमारे जमाने में बे ब्रांड की चीज हती कि जो चाइना माइना तो सब फेल हते। हम नहीं जानत कछु, हमें तो बड़ा फोन चाहने, जो नोकिया वोकिया को पूछा अभी जमाने में। अरे तो साली जी तुम टेंशन ना लो बिल्कुल, कल नहीं कहो तो तुम्हारे लाने वीवो को फोन आ जाए। अब तुम जाओ घर, कल आ जाए तुम्हारे लाने फोन। ठीक है। आ गई साली जू पानी भर के? हाँ जीजा। चलो सही है। और जा के? हाँ। अगर जैसे मम्मी पापा को बुरा लगे तो हमसे कह दीजिए, सो हम तुम्हें पहुँचा आएं। अबे नहीं जाने आए हमें। हाँ, सो अबे ना जाओ, मतलब जैसे जब लगे सो हमसे कह दीजियो जाके, इन्हन दफे अंधा ही अंधा उसी हीड़त रहो। हाँ, हाँ जीजा, ऐसो कछु नहीं है, हमें तो बहुत अच्छो लगती है, हमारे तो मन लग गओ अब। हम में? हाँ, तुम में और दीदी में। चलो तो सही है, हम जो ही तो सोचत हते कि हमें साई ऐसी मिलवे, ऐसी मिलवे कि राम धई हमाई हमाई को ख्याल रखत रहे। अच्छा। हाँ, साई जू। क्या दीदी नहीं रखती है का तुम्हारा ख्याल? अब लो, बा कहावत नइयाँ साई जू कि घर की मुई की दाल बे होवे और साई अपनी जुगाड़ बे होवे। तुम तो उचक्कन जैसी बात कहे जीजा। हाँ, हाँ, साई जू, उचक्कन खाईं बातें नोइयाँ कर रहे। हमने जा कही कि जैसे तुम बताओ, रोजीना आदमी एक ही एक सब्जी खाए तो उसे जी उमछान लगत, उमछान लगत कि नहीं? हाँ, उमछान तो लगत। एक बात बताएं जीजा? हाँ साई जू। हम पानी भरवे गए थे। हाँ। सो लौट के आए थे, सो गली में एक मोड़ा मिलो तो। मोड़ा मिलो तो? हाँ, वो नंबर मांग रहो तो। अच्छा। हाँ। सो कैसो हतो, कैसो हतो? करिया कलोटो हतो, पीली कलर की शर्ट पहने तो, एक कान छेदे ते और माथे पे ऊके मुहासे हते। How Sai जू, वो इतनो खराब है, इतनो खराब है कि जोन जा कुतिया के पीछे ही पउत। तुम ना बेटे जज्जू के चक्कर में, नंदा है वो तुम्हारी भुंटिया से निचील दे। क्या कहे जीजा तुम? चलो ठीक है साई जू, छोड़ो, अगर वो मतलब परेशान वरेशान करे सो हमें बता दीजियो, ठीक है? अब हम जाए घर को काम वाम देखियो उतना। हाँ, ठीक है। ठीक है साई जू, हैं? ये विशाल भाई, हमें की साई आ गई बेंची, एक नंबर माल लगत है यार। जब पटोला लगती है। चलो यार, अपन उसे पटाएं यार। चलो। चले। रुको, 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 एक बात बता। ऊपर वो कूदो नहीं डाल रहा डोए? का पतो? का पतो बेंचो, अच्छी ले जोचा डोए डाल रहा है। हाँ। तुम बता फिर का कहो जाए। चलो देखत हैं, को फंसा, अपन तो ना तो अपन तो फंसाएं। भाई यार, बेंची एक कमी है यार। का कमी? पैसा होते अपन ना तो बेंचो बढ़िया। हाँ। फायदे पर गाड़ी पैसा होते तो बड़े कपड़ा लेते, हाँ बढ़िया यार। गाड़ी लेते। बेंचो तो अमज की सवाल एक नंबर लगता था भाई। अपन ने उसे I love you कही, उन्ने अपन की ठटी मटी फूंक दई फे। और चप्पल में तो अपनी गांव में पूरी इज्जत चली पूरी हो जाए अपनी यहाँ तई। हाँ। तो बताओ का कहो जाए? जो होए सो देखी जे। बोल रहे मैं? हाँ। चलो। के मोरी नंबर एक जवानी। ए भैया। सुन रहे? सुन लो उत्तम भाई साहब। के मोरी नंबर एक जवानी दूल्हा थाने वो खाना। मोरी नंबर एक जवानी दूल्हा थाने वो। अरे वाह साई जी, आज तो तुम बहुत खूबसूरत लगे। सही बताओ। सही में, जब तुम जींस टॉप पे तो एक नंबर लगत। हैं? हाँ। हमें तो पता ही नहीं हतो। कब आ गई थी तुम? कल आ गए थे हम। अच्छा? हाँ। इते आके तुम कहिया पे जाए साई जी। अरे तुम और हमारा मन बिगाड़ रहे, हमें रहने हो, तुम क्या कहते को पानी सूट नहीं कर रहो है। सही में जब से तुम आए थे कल्लू सी लगत जाए हमें तो। का बताएं, हम बताएं तो क्रीम वीम नहीं मिल रही है लगावे। अपने घर रहते सो हम क्रीम लगाते, होते सो जीजा हैंगे सो उनसे हम कछु केत नहीं है। और दीदी हैं सो वे काम में बिजी रहती, सो हमें टाइम ही नहीं मिलता उनसे कहबे को, का करें अब? साई जी तुम टेंशन काहे ले, तुम कहो तो तुम्हें मऊ लुआ चलें शॉपिंग करवाबे। हैं, सही कह रहे तुम। तो फिर एक काम करो, नंबर दे दो अपना, हम शाम को फोन लगाएं। लिखो हमारा नंबर। ठीक है, या तो हम जाएं, शाम को फोन लगाएं। ठीक है, चलो। काय? हाँ भज्जा। आजकल तुम ज्यादा ही उड़न लगे, हमने सुनी। काय, ऐसो का होगा? का होगा? हाँ? और तो हमारी साई पे डोए तो डाल रहे आजकल। अरे यार, तुम्हारा दिमाग खराब है का, हैं? तुम मैं तो अपनी सस्या में से हलवा नहीं गया, तू पैसे तुम्हें तो क्या है कि हमारी साई पे डोए डाल रहे हैं? का क्या सस्या नहीं लुआ गए? ओ भाई, इतनी तो हैगी तुम्हारी मताई घर में। अरे यार, तुम उल्टी सीधी बात काय के लाना कर रहे हैं? उल्टी सीधी काय को कर रहे हैं हम? सही तो के है, ज्यादा आजकल तुम हवा में उड़ाए भाई साहब। अरे यार भज्जा, तुम तो फालतू फंड में इल्जाम लगा, हमने ऐसो का कह दो के तुम्हारे संग? का कह दो? हम आखिरी बार समझा है, अगर आज के बाद हमारी साई की तरफ आँख उठा के देख ला, साई इतनो मार साई गूने का है मात मात। अरे यार, तुम तो उल्टी सीधी बातें कहने लगा, बिल्कुल ही नहीं समझ आया कि हम को हैं। समझ नहीं है, हमने तो समझा दई, बहुत पढ़े। अरे यार भज्जा, हम तुम्हें साई खां देखो है, ना हमने कछु करो, फिर भी तुम कहबे लगे। भोसड़ी बाय, कहाँ कहाँ से आज हमारी साई के ऊपर डोए डाले, साई इतने ना इतने कि साई हकबो बंद हो जाए। अरे यार, तुम फालतू फंड में मार रहे, हमने जब के जा तुम्हारे संग हमने कछु करो ही नहीं है, फिर भी तुम मारबे लगे। बेटा, हमने अब तुम्हें समझा दो, तुम्हें मालूम है, झूला तो झूलो, लेकिन बेटा, हमें ना भूलियो। का साई जू, जे भटा से ना बेर नहीं? अरे देख रहा है सब्जी बनाने। सो जे तुम भटा तो देख रहे, सो सब्जी कब है बनने? शाम को बनने। चलो ठीक है, अब सुनो हमारी एक बात। हाँ। अगर अबकी जो तुम हमसे बिना पूछे घर के बाहर गई, तो हमने तुम्हारे गोड़े काट डाए। काय, का होगा? का होगा? हाँ। वो जो जे बंडे बंडे इतने से पे पे के, वो देखो तो जे इनकी अदवाई बह जाए। भाई कितने कितने छोटे छोटे कपड़ा पहन, तुम्हें शर्म नहीं आओ? अरे जे हल्के नहीं है, अब फैशन है कि ओ को क्या अब तुमसे जे हल्के हल्के कपड़ा पहने फिर रही? हाँ, सो जोन जे छोटे छोटे ओन्ना पहन ला, इतने से, इतने से, इतने से। वो देखो तो, जे कितनी लाली लगाए, जे कितना चोखा टोए के लिए ताई। और सुनो साई जू, और तुम्हें हगबे जाने, तो हमसे कह के जाने। तुमसे? अरे हाँ, मतलब दीदी से। हाँ, ठीक है। हाँ, वो बाई जात नहीं फिरने, हमने समझा दई। बाई जात किते फिरत सो हम? वो हमने सुनी कि तुमने उसे एक जन से नंबर लाओ तो। को कह रहो तो? हमसे? हाँ। हमसे वो क्या हो टुल्ला को मोड़ा सुल्ला। हम नहीं जाने टुल्ला के मोड़ा को। हाँ, और अंदो साई जू, तुम हमें ना सिखाओ। हम सिखा नहीं रहे, हम सही कह, हम नहीं जानत कोई को। तुम जाने कैसी बात कहते ही? बात नहीं कर रहा, हम सही कह है, ठीक है? का सही कह रहे तुम? का सही कह है? हाँ, तुम जो कह रहे हो कि तुम्हें रहबो हमारे अच्छे नहीं लगो तो हम चले जावे। हाँ, साई जू, जाबा नंजा, तुम इधर रहो, हमें तो तुम अच्छी लगे। नहीं, नहीं, तुम्हें जाइए, तुम सुबह भी कह आए थे हमसे कि हम छोड़े आए, तुम्हें अच्छे ना लगा तो तुम बता दो, हम चले जाएं। हाँ, हाँ, लेकिन जा है के बस तुम बुंगा ना जो। देर ना मार के लायक देखा, सो हमें ता ऊसो लगा। क्या सो लगा? ऊसो जैसे पेट में ढोलकिया बजाई हो। देखन दो सो देख, मतलब कोई के देखे से हम बाहर ना जावें। हाँ, पन बेसी जाएंगे बाहर, चलेंगे। हेलो, जा बोल रहे, आ जाओ, अपन मऊ चल रहे। हाँ, हम भी आ रहे, हम कचरा फेंकबे के बहाने आ रहे, उतई मिल जाइयो तुम। हाँ, ठीक है। जब भी कोई लड़की देखूं, मेरा दिल दीवाना बोले, ओले, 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 ओले। हमारा जो काम है, कौन दिखा नहीं है, दिल अपने आप बोलने लगा। ओए बबली, ओए बबली, पी ले पेप्सी बबली। ओए बबली, ओए बबली, पी ले पेप्सी बबली। ये प्यास है बड़ी, हाँ। जब भी कोई लड़की देखूं, मेरा दिल दीवाना बोले, ओले, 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 ओले। ना, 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 ना रे, ये कहानियाँ कैसी है? जब भी कोई लड़की देखूं, मेरा दिल दीवाना बोले। साहब, अबकी दे हमारी साई को छेड़ो, साहब, तालाबे की टट्टी खुआ दें।